بلیٹن کا باقاعدہ آغاز کریں گے۔ ری امیجنگ پاکستان کانفرنس کا انعقاد کیا گیا ہے۔ تقریب میں حبیب یونیورسٹی کے طلباء اور طالبات بڑی تعداد میں موجود۔ آپ نے دیکھی ہوگی، اور دوسرا ہر شخص سوال کرتا ہے کہ حل کیا ہے، حل کیسے نکلے گا۔ یہ ایک ایسا سوال ہے جس کا جواب کم از کم جو میرے پاس ہے وہ آپ یہاں پر سن چکے ہیں کہ اس کا جواب کیا ہے، لیکن اس سے پہلے میں چند باتیں اور ضرور کر دوں گا کہ، اور یہ میرے بھائی مصطفیٰ نواز صاحب اکثر کرتے ہیں کہ معیشت کا تو نہیں پتا کہ دیوالیہ ہو گیا ہے یا نہیں، لیکن سیاست کا ملک میں دیوالیہ ہو گیا ہے۔ یہ بنیادی خرابی ہے، یہ آج ملک کی بنیادی خرابی ہے، کیونکہ جو کچھ ہم آج سہ رہے ہیں، جو کچھ آج ملک میں ہو رہا ہے، یہ اس گورنمنٹ کی یا اس سے پچھلی گورنمنٹ کی یا اس سے پچھلی گورنمنٹ کی بات نہیں ہے، یہ اس سے پچھلی گورنمنٹ کی بات نہیں ہے۔ یہ ایک تسلسل ہے غلط فیصلوں کا، یا فیصلے نہ کرنے کا، یا سیاست میں مداخلت کا، یا آئین توڑنے کا، جو آج انتہا کو پہنچا ہے۔ ہمیں اس بات کو قبول کرنا ہوگا، اس بات کا اعتراف کرنا ہوگا۔ آج ہمارا نوجوان مایوس ہے۔ آج سب سے بڑا خطرہ ملک کو جو میں سمجھتا ہوں، یہ معیشت بھی انشاءاللہ ٹھیک ہو جائے گی، سب محنت کریں گے ٹھیک ہو جائے گی، لیکن جو مایوسی آج نوجوان کو ملی ہے، جو معاشرے کے اندر بے چینی ہے، جو معاشرے کے اندر نفاق ہے، یہ کیسے ختم ہوگا؟ آج جو ملک کے حالات ہیں، اس میں میں خود اس نظام کا حصہ ہوں پچھلے 35 سال سے۔ آپ یقین کریں کہ میں آج اگر مجرم نہیں تو اپنے آپ کو ملزم ضرور محسوس کرتا ہوں۔ اور ہم سب جو اقتدار میں رہے ہیں، چاہے سیاست میں ہوں، چاہے فوج میں ہوں، چاہے جوڈیشری میں ہوں، میڈیا میں ہوں، یہ وہ لوگ ہیں جو ملک کے معاملات پر اثر انداز ہوتے ہیں۔ تو آج اگر ہم اس نہج پہ پہنچے ہیں تو ہمیں کم از کم صفائی دینے کے بجائے اس بات کو قبول کرنا ہوگا کہ ہم سب اس میں شریک ہیں، کوئی بری ذمہ نہیں ہے۔ ہمارا آئین 73 کا آئین اس سال 50 سال کا ہو جائے گا۔ کون سی شک ہے اس آئین کی جو ہم نے نہیں توڑی؟ مجھے ایک شک بتا دیں جو ہم نے نہ توڑی ہو۔ اور ابھی فیصل صدیقی صاحب نے بتایا تھا، اور بالکل میں ہمیشہ یہی بات کرتا ہوں کہ جتنا ڈیٹیلڈ اور ایکسپلیسٹ آئین پاکستان کا ہے شاید ہی کسی ملک کا ہو، پھر بھی ہم اس کی تشریح کرتے رہتے ہیں۔ ہر چیز کا مقصد، اس کا طریقہ کار، ہر چیز لکھی ہوئی ہے۔ صرف یہ چیزیں نہیں ہیں، ہر آئینی عہدے کا حلف بھی آئین کے اندر موجود ہے کہ آپ نے حلف کیا لینا ہے۔ یہ شاید دنیا کے کسی ملک میں نہیں ہے۔ آرمی افسر، بیوروکریٹ، پرائم منسٹر، وزیر، آڈیٹر جنرل، جو بھی آئینی عہدے ہیں، سب کا حلف بھی وہاں موجود ہے کہ ہم نے اس حلف کی پاسداری کی ہے۔ اصل سوال یہ ہے، ہم نے اس فورم پہ ایک فیصلہ کیا کہ ہم نے کسی پر تنقید نہیں کرنی، نہ کسی کی تعریف کرنی ہے، لیکن میں یہ ضرور کہوں گا، اپنا تجربہ تو ضرور آپ کے سامنے رکھوں گا۔ اس ملک میں کا صدر مجھے کہتا ہے کہ اپنا استعفیٰ میرے حوالے کر دو۔ ایز اے ایم این اے اپنا استعفیٰ، اس ملک کا صدر رات کی تاریکی میں ایم این ایس کے استعفے جمع کر رہا تھا کہ حکومت کو ختم کروں گا۔ اس ملک کی فوج کا سربراہ کہتا ہے اپنی پارٹی بدل لو۔ انٹیلیجنس کا ہیڈ کہتا ہے کہ تم الیکشن نہیں جیتو گے۔ یہ سب چیزیں ہم نے دیکھی ہیں۔ اس ملک کے پارلیمان میں عوام کی لیجسلیشن نہیں ہوتی، حکومت کی سہولت کے لیے ہوتی ہے۔ میں 35 سال سے ایوان میں آتا جاتا ہوں، آپ یقین کریں میں نے کوئی ایسی لیجسلیشن مجھے یاد نہیں ہے جو عوام کی سہولت کے لیے ہو۔ ہر لیجسلیشن یہ ہوتی ہے کہ حکومت کس طرح اپنے معاملات کو بہتر چلا سکے۔
کابینہ کے اندر کیا فیصلے ہوتے ہیں فیصل سبزواری صاحب جانتے ہیں، کس طرح ہوتے ہیں، کیا ان کی کوالٹی ہوتی ہے ان ڈیسیشنز کی، کس سوچ کے سے۔ یہ وہ ناکامی ہے جنہوں نے ہمیں یہاں پر پہنچایا ہے۔ آگے بڑھتے ہوئے آپ کو بتائیں کہ مہنگائی کے سبب پنکچر لگانے والوں نے بھی دام بڑھا دیے۔ شہر میں موٹر سائیکل کا پنکچر 80 سے بڑھ کر 100 سے 150 روپے تک لگایا جانے لگا ہے۔ دکاندار کہتے ہیں کہ مہنگائی کے سبب مزدوروں کی دہاڑی نکالنا بھی مشکل ہو گیا۔ پنچر مالکان بھی مہنگائی کا رونا رونے لگے۔ مہنگائی کے نام پر پنچر کے دام بڑھا دیے۔ شہر میں موٹر سائیکل کا پنچر 100 سے 150 جبکہ گاڑی کا پنچر 250 روپے تک پہنچ گیا۔ پنچر مالکان کہتے ہیں کہ بجلی سمیت ہر چیز مہنگی ہو گئی، مزدوروں کی دہاڑی نکالنا بھی مشکل ہو گیا ہے۔ 70 کا پنچر جو ہے وہ 100 روپے کا چلا گیا اور 125 کا جو ہے وہ 150 روپے تک چلا گیا، اور مطلب گزارا جو ہے نہیں ہو رہا ہے، مجبوری ہے، مطلب مہنگائی زیادہ ہے، بجلی مہنگی ہے، تو یہ ہے کہ اس پہ جو ہے نا مطلب جی۔ شہریوں نے عوامی مسائل اجاگر کرنے پر سٹی 21 کا شکریہ ادا کیا، ساتھ ہی مہنگائی کے سبب مشکلات بھی بیان کر دیں۔ 24 نیوز والوں کا شکریہ ادا کرتے ہیں کہ اکثر ہم ٹی وی پہ بیٹھتے ہیں تو ہم دیکھتے ہیں کہ آپ کا چینل جو ہے نا یہ عوام کا ساتھ دیتا ہے۔ وہ چیز آج سے پہلے تقریباً 2-2.5 سال پہلے ہم لوگ 50 روپے کی خریدتے تھے، وہ ابھی 250-300 روپے کی مل رہی ہے، تو پھر ہم کیا کریں گے؟ یا جو لوگ خرید کے لاتے ہیں وہ ہمیں اپنے طرف سے تو نہیں دیں گے نا، وہ بھی وہی پیسے لیں گے جو وہاں مارکیٹ میں دے کے آتے ہیں یا مارکیٹ والوں کو، تو عوام کا تو یہ عوام کا تو ناپرسان حال ہے۔ پنچر کے بعد ٹیوب بھی مہنگی ہو گئی۔ نئی ٹیوب کی کیمرامین گلفام کے ہمراہ کاوش میمن، سٹی 21۔ مہنگائی کے ستائے عوام کا سہارا بننے کے لیے خواتین بھی میدان میں آ گئی۔ ابوالحسن اصفہانی روڈ پر سستی سبزی کے سٹالز لگا دیے۔ سستی سبزی ملنے پر عوام خوشی سے نہال ہو گئے۔ مہنگائی نے عوام کی کمر توڑ دی تو خواتین خدمت خلق کے لیے میدان میں آ گئیں۔ سرائکی ویمن ایسوسی ایشن کی جانب سے گلشن بلاک 4A میں سستی سبزیوں کے سٹالز لگا دیے۔ سٹالز پر بیچی جانے والی سبزیوں کی قیمتیں بازار سے بہت کم ہیں۔ ایسوسی ایشن کے صدر کرم اختر نے بتایا کہ سفید پوش طبقے کو ریلیف فراہم کرنے کے لیے یہ اقدام اٹھایا۔ حکومت تو یہی کرتی رہتی ہے کہ رمضان آ رہا ہے، سستے سٹال لگیں گے لیکن لگتے نہیں ہیں، تو میں نے سوچا کیوں نہ کوئی ایسا کام کیا جائے کہ ہمارے سفید پوش لوگوں کا عزت بھی نہ ان کی مجروح ہو اور یہ سب بھی ہو جائے، ان کا کچن بھی چل جائے آرام سے۔ عوام نے سستی سبزی کا نام سنا تو جوک در جوک اسٹالز کا رخ کر لیا۔ وہ سبزی خریدتے ہوئے کافی مطمئن دکھائی دیے۔ اس علاقے کے لیے اور اہل محلہ کے لیے بہت اچھی چیز ہے کہ سبزی وغیرہ لگائی بھی ہے، اور انشاءاللہ تعالیٰ آگے گوشت وغیرہ بھی لگائیں تو بہت اچھا ہو جائے گا لوگوں کے لیے۔ کافی اچھا اقدامات کرے ہیں انہوں نے، اور ہم اسی وجہ سے لینے کے لیے آئے ہیں۔ ہم نے راستے میں جا رہے تھے، ہم نے روکا تو اب دیکھ کے ہم رکے ہیں۔ مجھے لگتا ہے کہ اس طرح کی مزید بازار جو ہے یا چھوٹی چھوٹی جگہوں پہ لگنی چاہیے تاکہ مہنگائی میں جو ہے عوام کو سپورٹ ہو۔ اسٹالز پر خواتین کا ہاتھ بٹانے کے لیے مرد حضرات بھی ان کے شانہ بشانہ موجود ہیں۔ سستی سبزی کے اسٹالز کا افتتاح گزشتہ روز ایڈمنسٹریٹر ضلع شرقی سید شکیل احمد نے کیا تھا۔ کیمرامین حارث کے ساتھ محمد جواد آصف، سٹی 21۔ ایڈمنسٹریٹر ڈی ایم سی ایسٹ سید شکیل احمد نے فوکل پرسن امتیاز بھٹو کے ہمراہ ابوالحسن اصفہانی روڈ پر سستے سبزی بازار کا افتتاح کیا۔ یہ سستا بازار سرائکی ویمن ایسوسی ایشن کی جانب سے قائم کیا گیا، جہاں انتہائی کم قیمت پر سبزیاں فروخت کی جا رہی ہیں۔ سستی سبزیوں کا سٹال ابوالحسن اصفہانی روڈ پر صابری پارک کے باہر لگایا گیا ہے۔ ایڈمنسٹریٹر ڈی ایم سی ایسٹ نے چیئرپرسن سرائکی ویمن ایسوسی ایشن کرم اختر، اینکر پرسن اختر شاہین رند اور دیگر کے ہمراہ فیتا کاٹ کر سستے سبزی سٹال کا افتتاح کیا۔ رمضان مبارک میں سستی سبزیوں کی فراہمی کے لیے لگائے جانے والے سٹال کا ایڈمنسٹریٹر ڈی ایم سی ایسٹ سید شکیل احمد نے انتہائی قابل تقلید قرار دے دیا۔ انہوں نے کہا کہ اس قسم کے اقدامات شہریوں کے لیے تحفے سے کم نہیں۔ خواتین نے کچن کے خرچے کم کرنے میں اپنا کردار ادا کیا۔ پرائیویٹ پبلک پارٹنرشپ سے مہنگائی میں پسے لوگوں کے لیے بہت کام کیا جا سکتا ہے۔ عوام کو ریلیف کی فراہم کے ہر اقدام میں ڈی ایم سی ایسٹ کردار ادا کرنے کو تیار ہے۔ عالمی سٹینڈرڈ کے مطابق 1 لاکھ کی آبادی پر ایک فائر اسٹیشن ہونا چاہیے، مگر بلدیہ عظمیٰ کراچی کے محکمہ فائر بریگیڈ کی صورتحال یہ ہے کہ ان کے پاس آگ بجھانے کے لیے پانی ہے، نہ مطلوبہ تعداد میں آگ بجھانے والی گاڑیاں۔ رضوان احمد کی رپورٹ دیکھیے۔
महकमा फायर ब्रिगेड शदीद माली बहरान का शिकार है, जिसके बायस आतिशज़दगी से आवाम की जानो माल दाव पर लग गई है। बल्दिया उज़्मा कराची के महकमा फायर ब्रिगेड के पास आग बुझाने के लिए हाइड्रेंट की सूरत में पानी का अपना कोई बंदोबस्त नहीं है। 55 फायर टेंडर्स में से 40 काम कर रहे हैं, जबकि 30 में से 29 फायर स्टेशन काम कर रहे हैं। इनमें से भी बाज रात को बंद होते हैं, जबकि गुलशन मेमार फायर स्टेशन अक्सर बंद रहता है। 800 फायर फाइटर्स और 200 दीगर अमला महकमे का हिस्सा है। एमसी सौदाकार यूनियन के सदर जुल्फकार शाह कहते हैं, फायर ब्रिगेड और स्नारकल की मरम्मत के लिए सालाना 10 करोड़ रुपए दरकार होते हैं, 2 करोड़ भी नहीं मिलते। फायर फाइटर्स 34 माह के फायर ब्रस्क अलाउंस से महरूम हैं। मुलाजमीन के लिए हमें जो है 50 करोड़ रुपए तो हमें जो है फायर रिस्क अलाउंस के लिए दरकार है, क्योंकि मुलाजमीन जो है वो 8 घंटे उनकी ड्यूटी है, वो 4 घंटे जो है वो उनका वो जो है वो इजाफी वो है, तो ताकि वो काम डिस्टर्ब ना हो, उस हवाले से एक स्टाफ की कमी भी है। और हमें जो है 34 महीने का जो है इनका फायर रिस्क अलाउंस ड्यू है, जो 50 करोड़ से ज़्यादा का जो हर साल बनता है। दूसरी दिफाई लाइन का दर्जा रखने वाले कराची के महकमा फायर ब्रिगेड के लिए इंतजामिया को फौरी संजीदा नौयत के इकदाम का उठाना वक्त की अहम ज़रूरत बन गया है। कैमरामैन इरफान तिरमिज़ी के हमरा रिजवान अहमद, सिटी 21। शहरियों की गैस से मुतालिक मुश्किलात कम ना हो सकी। रात 10 से सुबह 6 बजे तक गैस की बंदिश मामूल बन चुकी है। शहरी एलपीजी गैस सिलेंडर्स के इस्तेमाल और होटलों से खाना लाने पर भी मजबूर हैं, जिसकी वजह से अखराजात बढ़ गए हैं। बल्दिया टाउन, इत्तेहाद टाउन, मवाज कोट, हमीसो गोट, मलिर, गडाप टाउन, मेमन गोट, कश्मीर कॉलोनी, नॉर्थ नाजिमाबाद नॉर्थ कराची में गैस बंदिश से शहरियों को मुश्किलात का सामना है। खुदा की बस्ती, तेसर टाउन, शाह लतीफ़ टाउन, मलिर, मेमन गोट समेत दीगर इलाकों में गैस की बंदिश और प्रेशर में कमी की शिकायत मौसूल हो रही हैं। शहर के मुख्तलिफ इलाकों में रात से सुबह तक 8 से 9 घंटों के लिए गैस की बंदिश मामूल बन चुकी है। शहरी नाश्ते और खाने की तैयारी एलपीजी सिलेंडर्स के जरिए करने पर मजबूर हैं। गवर्नर सिंध कामरान टिसोरी कहते हैं कि अगर इरादा कर लें तो इख्तियार की नहीं, किरदार की ज़रूरत होती है। कराची सबका दोस्त है, मगर मुझे इसका कोई दोस्त नज़र नहीं आता। मेरे इस शहर में समंदर रहे, मगर बासी पानी को तरसते हैं। डीएमसी सेंट्रल के ज़रिए तमाम फतेहबाग में फूलों की चौथी नुमाइश पर मीडिया से गुफ्तगू करते हुए गवर्नर सिंध का ये कहना था कि जिस तरह अपने ड्राइंग रूम को साफ रखते हैं, गलियों और चौराहों के भी ड्राइंग रूम समझना चाहिए। आज ये शहर बिजली और गैस से भी महरूम है। 75 साल गुजरने के बावजूद शहर को कोई अपना तस्लीम नहीं कर रहा। खुदारा इस शहर कराची का कुछ ख्याल किया जाए, इसमें रहने वाले लोग भी पाकिस्तानी हैं। और अब आपको बताएं कि एक्सपो सेंटर कराची में 24वीं टेक्सटाइल एशिया नुमाइश इख्तिताम पजीर हो गई। इफ्तिताही तकरीब में शरीक गवर्नर सिंध कामरान टिसोरी का कहना था कि 8 सालों में सिर्फ जज्बाती तकरीरें की गई और आवाम को बेवकूफ़ बनाया गया। यहाँ आकर कराची में लॉ एंड ऑर्डर के हालात पर एतमाद का यकीन हुआ। एक्सपो सेंटर कराची में 24वीं टेक्सटाइल एशिया नुमाइश के अख्तिताम पर गवर्नर सिंध कामरान टिसोरी ने स्टॉल्स का दौरा किया और नुमाइश में पेश की गई मसनूआत में दिलचस्पी का इजहार किया। मीडिया से गुफ्तगू करते हुए गवर्नर सिंध ने नुमाइश के निकात को खुशाइन करार दिया। बोले, नुमाइश में मुलाकातें $1 मिलियन बिजनेस लाने का सबब बनेगी। मशीनरीज के साथ एग्जीबिशन में हिस्सा लिया है और आज जब मैंने सारे तकरीबन हॉल्स को विज़िट किया है, जो बिज़नेस मीटिंग्स हो रही हैं ये बड़ी इंपॉर्टेंट है, क्योंकि बहुत सारी एग्जीबिशंस होती हैं, उसमें रश बहुत होता है लेकिन काम नहीं हो रहा होता। तो जो सीरियसनेस मैंने बायर और सेलर दोनों के दरमियान यहाँ देखा है, और जो कि मुझे बताया अभी शेख साहब ने कि $मिलियंस का बिज़नेस इनके दरमियान होता रहा है। शहरी और गैर मुल्की मंदूबीन का कहना था कि इस तरह की नुमाइश से एक छत तले टेक्सटाइल सेक्टर में आलमी सतह पर रूनुमा होने वाली तब्दीलियों का पता चलता है। ख़ास तौर पे कराची में तो बिल्कुल होने चाहिए, क्योंकि फैसलाबाद और लाहौर के बाद कराची में भी बहुत अच्छा जो है ना वो टेक्सटाइल सेक्टर मौजूद है और यहाँ नहीं होती एग्जीबिशन। जब से लाहौर का एक्सपो सेंटर बना है वहाँ ज़्यादा एग्जीबिशन होना चाहिए, तो मैं समझता हूँ कि कराची में बिल्कुल होनी चाहिए। कराची की टेक्सटाइल इंडस्ट्रीज वालों के लिए फ़ायदेमंद है। मुंतज़मीन और शुरा का कहना था कि टेक्सटाइल एशिया नुमाइश मुल्क की एक्सपोर्ट में इजाफे के लिए संग मील साबित होगी। कैमरामैन हैदर अली के हमरा बसीम इफ्तिखार, सिटी 21 न्यूज़।
एडिशनल आईजी कराची जावेद आलम ओढो ने कम्युनिटी पॉलिसिंग कराची और ऑल पाकिस्तान मेमन फेडरेशन के बाहमी अश्तराक से मुनक़दा 3 रोज़ा शजरकारी मुहिम ग्रीन कराची में शिरकत की है। एडिशनल आईजी कराची ने शजरकारी मुहिम का आगाज़ करते हुए आंटी पार्क लिफ्टन में पौधा लगाया। इस मौके पर जावेद आलम ओढो ने मुराद सोनी और उनकी टीम को शहर में CCTV कैमरों के जदीद कमांड एंड कंट्रोल सेंटर कायम करने और माहौल को साफ रखने के लिए शजरकारी मुहिम के आगाज़ पर मुबारकबाद भी दी। और ख़बर शामिल करेंगे कराची के इलाके डिफेंस शहर कमर्शियल पर मोबाइल फ़ोन की डकैती की वारदात के बाद शहबाज कमर्शियल पर ताजरों ने सड़क ब्लॉक करके एहतजाज किया। SSP साउथ ने मौके पर पहुंचकर सड़क क्लियर करवाई है। मज़ीद तफसील जानते अपने नुमाइंदे शाहरुख शाह से। बिल्कुल, देखिए इस वक्त मैं मौजूद हूँ शहबाज कमर्शियल के सिग्नल पे और अब से कुछ देर कबल यहाँ पे एहतजाज किया जा रहा था। ताजिरों की जानिब से जो है वो यहाँ पे एहतजाज रिकॉर्ड करवाया गया क्योंकि कुछ देर कबल जो है वो एक शहर कमर्शियल पे एक बड़ी वारदात जो है वो सामने आई थी। मोबाइल फ़ोन की शॉप से करोड़ों रुपए मालियत के जो फ़ोन्स थे वो 4 मुलजिमान आए, उन्होंने लूटमार किया और बासानी फ़रार हो गए। उसके सबब जो है वो यहाँ पे एहतजाज किया गया और एहतजाज में बड़ी तादाद में ताजिरों ने यहाँ पे शिरकत की और तमाम एतराफ़ के चारों ट्रैफिक को जो है वो मुअत्तल कर दिया था। और इस वक्त हमारे साथ एक ताजिर मौजूद हैं जिन्होंने जो है वो अब एहतजाज ख़त्म कर दिया है। क्या किस बिहाफ पे जो है एहतजाज ख़त्म किया? सर, हम पर्सनली SSP साउथ असद राज साहब के ऑफिस गए थे। उन्होंने हमने यकीन दिलाई है कि 24 घंटों में हम इस जो भी कल्प्रिट्स हैं उनको पकड़ेंगे और आपकी रिकवरी करा के देंगे। इस बेस पे हमने अभी पुरअमन एहतजाज जो हमारी तरफ से किया गया था उसको हमने ख़त्म किया है और हमको पुलिस की तरफ से फुल श्योरिटी मिली है कि 24 घंटे में आपकी रिकवरी करा के जो भी मुलजमान हैं उनको गिरफ्तार करेंगे। अच्छा, अभी क्या कहेंगे? एहतजाज जो किया, ट्रैफिक मुअत्तल कर दी थी, उसके बाद फिर जो डकैती हुई उस पर क्या कहेंगे? सर, पिछले 3 माह में ये चौथी या 5वीं डकैती है और इस डकैती करोड़ों मालियत का सामान जो था वो चोरी हुआ है। तो इस बेस पे हमारी जो कम्युनिटी वो टारगेट हो रही है, उन कम्युनिटी बेस पे हमने यहाँ पे पुरअमन एहतजाज किया था, जिसका हमको ये सिलसिला मिला है कि हमें जो SSP साउथ ने पर्सनली हमें यकीन दिलाई है कि वो पर्सनली इस मैटर को देखेंगे और 24 घंटे में हमें जो मुलज़मान है वो गिरफ्तार करेंगे। जी बिल्कुल, देखें ताजिरों की जानिब से जो एहतजाज था वो अब ख़त्म कर दिया गया है। SSP साउथ असद रज़ा ने यहाँ पे पहुंचकर जो है वो ताजिरों से मुज़ाकरात किए, जिसके बाद उनको यकीन दहानी कराई कि 24 घंटों के अंदर जो मुलजिमान है जिन्होंने वारदात की है उनको गिरफ़्तार करके उनका जो सामान है वो रिकवर किया जाएगा। उस बिहाफ पे जो ताजिर हैं उन्होंने एहतजाज जो है वो ख़त्म कर दिया है। जी, इकरा यूनिवर्सिटी से मुतसल जुनेजो टाउन की मरकजी शाहराह खस्ता हाली का शिकार है। सड़क पर कचरे के ढेर भी अहले इलाका के लिए अजियत का सबब बनने लगे। कराची की सड़कें तबाही के दहाने पर पहुंचने लगी। टूट फूट का शिकार शाहराएं शहरियों के लिए मुश्किलात पैदा कर रही हैं। जुनेजो टाउन में भी सड़क की खस्ता हाली और कचरे के ढेर अहले इलाका के लिए अजियत का सबब बने हुए हैं। बदबू और ताफून से कारोबारी अफराद भी मुश्किलात से दो चार हैं। दुकानदार कहते हैं कि एक अरसे से ये रोड टूट फूट का शिकार है। ग्रास पर कोई तवज्जो देने को तैयार नहीं। कचरे और ताफून की वजह से कारोबार भी मुतासिर होता है। दुकानदारों ने मुतालबा किया है कि हुकाम बाला नोटिस लेकर सड़क की तामीर को यकीनी बनाए। वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह ने मरदमशुमारी के अमल पर एक बार फिर शदीद तहफ़्फ़ुज़ात का इज़हार करते हुए हिमायत वापस लेने की धमकी दे दी। इलेक्शन कमीशन से बल्दियाती इंतखाबात मुकम्मल कराने का मुतालबा भी कर दिया। वज़ीर आला सिंध ने अपने खिताब में मरदमशुमारी के अमल पर वफाकी हुकूमत से एक बार फिर शदीद तहफ़्फ़ुज़ात का इजहार किया। इलेक्शन कमीशन से बल्दियाती इंतखाबात मुकम्मल कराने का भी मुतालबा कर दिया। मुराद अली शाह बोले कि मरदमशुमारी हमारे लिए इलेक्शन से ज़्यादा अहम है। हमने कहा था कि शुमार कुंदगान का रिकॉर्ड हमें दिखाया जाए। मरदमशुमारी पर हमारे एतराज़ात को ना माना गया तो हिमायत वापस ले लेंगे। जितने इंतखाबात जरूरी है उससे ज़्यादा ज़रूरी है कि ठीक सेंसस हो। ये बड़ा क्लियर है। सूबा सिंध और पाकिस्तान पीपल्स पार्टी का मौक़िफ़ ये है कि बिल्कुल, और 2017 के आपको पता है 2017 के जो सेंसस हुए थे उसका सिर्फ सूबा सिंध ने उस पर एतराज़ किया था और वो एतराज़ दुरुस्त साबित हुआ इसलिए कि उसी CCI ने उसको मंजूर करते हुए कहा कि यार चलो ये तो मंजूर करते हैं लेकिन इमीडिएटली दूसरा सेंसस कराते हैं। वज़ीर आला सिंध ने यह भी वाज़ेह कर दिया कि मेयर कराची पीपल्स पार्टी का ही होगा, चाहे जो जितना भी रोना धोना करे। इलेक्शन कमीशन फौरी तौर पर मेयर्स और चेयरमैन का इंतखाबात कराए। हम जीते हैं, हमारी इस वक्त 96-97 सीट्स है। मेयर हमारा कराची का है।
ये आपको मैं बड़ा क्लियर बता दूं। अब बाकी जो वो रोना धोना करे और इलेक्शन कमीशन से हमें सख्त एतराज है कि उसको करे। वज़ीर आला सिंध ने कहा कि मुल्क शदीद माशी बहरान से दो चार है, जिसके जिम्मेदार इमरान खान हैं। कैमरामैन इमरान अहमद के साथ आजिज जमाली, सिटी 21। कराची के शहरियों ने भी मरदमशुमारी पर तहफ़्फ़ुज़ात का इजहार कर दिया। शहरियों का कहना है कि कई इलाकों में मरदमशुमारी का अमला पहुंचा ही नहीं। बेशतर अपार्टमेंट्स में सिर्फ एक घर पर नंबर लगाकर अमला चला जाता है। खदशा है कि हज़ारों घर खाना शुमारी से रह गए हैं। हमारे इलाके में कुछ जगहों पर हमने देखा था, वहाँ पर कुछ नुमाइंदे आए थे मरदमशुमारी के हवाले से, पर हर घर में उन्होंने जाके वेरिफिकेशन नहीं की है। चंद एक घरों में उन्होंने की है। फ्लैटों की नहीं हो रही है, सिर्फ एक फ्लैट के जो ना लेके वापस चले जाते हैं। किसी किसी घर के ऊपर आए वो लिख कर गए, किसी ज़्यादातर अक्सरियत में जो है घरों को उन लोगों ने रिकवर नहीं किया है और ना जो है मालूमात लेके गए वहाँ। आज से मुल्क भर की तरह कराची में भी खाना शुमारी के बाद मरदमशुमारी का अमल शुरू हो गया है। जमशेद टाउन में भी मरदमशुमारी का अमल जारी है। एरिया सुपरवाइजर्स ने आवाम से ताउन की भी अपील की है। मुल्क भर की 7वीं और पहली डिजिटल मरदमशुमारी कराची के मुख्तलिफ इलाकों की तरह जमशेद टाउन में भी जारी है। मरदमशुमारी का अमल शुरू होने पर एरिया सुपरवाइज़र इश्तियाक अली रिंद का कहना है कि इलेक्शन कमीशन की हिदायत के मुताबिक अमल किया जा रहा है। हमारी कोशिश है कि जो हिदायत दी गई हैं उनके मुताबिक मरदमशुमारी की जाए। मरदमशुमारी का अमल आवाम के लिए किया जा रहा है। आवाम से ये गुजारिश है कि वो मरदमशुमारी के अमल में हमारा साथ दें।